सेना दे कमांडरें दी कांफ्रेंस नमीं दिल्ली च होआ दी ऐ शुरू, रक्षा त्यारियें उप्पर होग चर्चा। केंद्री कानून मंत्री रविशंकर प्रसाद होरें आखेआ ऐ जे कोविड-19 महामारी खिलाफ संघर्ष गी कांग्रेस करा 'रदी ऐ कमजोर। ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें जम्मू कश्मीर दे बसनीकें दे परतोने मगरा कोविड-19 मामले च आई दी तेजिया दा लैता जायजा। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुंदा स्वागत ऐ। में राजन बड़ेयाल ते हून खबरां विस्तार कन्नै। सेना अध्यक्ष जनरल एम एम नरवणे हुंदी अध्यक्षता च सेना कमांडरें दी बैठक शुरू होई। एह्दे च लद्दाख च चीन दे आक्रामक रवैये सने सब्भै रक्षा सरबंधी मुद्दें उप्पर गल्लबात होआ करदी ऐ। सेना कमांडरें आसेआ जम्मू कश्मीर च व्यापक सुरक्षा स्थिति ते एह्दे राश्ट्री सुरक्षा उप्पर प्रभाव बारै बी चर्चा होने दी मेद ऐ। सेना कमांडरें दी कांफ्रेंस 13 थमां 18 अप्रैल गी होनी ही, पर कोरोना वायरस महामारी करी इसी मुलतवी कीता गेआ ऐ। सेना कमांडरें दी कांफ्रेंस द'ऊं गेड़ें च होआ करदी ऐ। पैह्ला गेड़ 27 मई थमां 29 मई तगर होग, जदके दूआ गेड़ जून म्हीने दे अखीरै च होग। केंद्री मंत्री ते बीजेपी दे सीनियर लीडर रविशंकर प्रसाद होरें अज्ज कांग्रेस नेता राहुल गांधी हुंदे उप्पर इल्जाम लाया ऐ जे ओह् कोविड-19 महामारी कन्नै निब्बड़ने लेई मुल्खै दियें कोशशें गी कमजोर बना करदे न। नमीं दिल्ली च मीडिया कर्मियें कन्नै गल्लबात करदे होई रविशंकर प्रसाद होरें आखेआ जे राहुल गांधी झूठे प्रचार करियै राष्ट्र गी गुमराह करा करदे न। उ'नें आखेआ जे राहुल गांधी नकारात्मकता फैलाइयै देशै दे मुश्कल दी घड़ी थमां निकलने दे देशै दे ध्येइये गी बी कमजोर बना करदे न। 142 करोड़ और भारत की आबादी है 137 करोड़। अब इस 142 करोड़ वाले 15 देशों में कुल कितने लोग मरे हैं? कल 26 मई सायंकाल 6:30 बजे की मैं रिपोर्ट दे रहा हूं, 3,43,562 लोग मरे हैं। भारत में 4,345 लोगों की डेथ हुई है। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें जम्मू कश्मीर दे बसनीकें दे मती गिनतरी च वापस होने मगरा कोविड-19 मामले च आई दी तेजिया दा लैता जायजा। इस मकसद आस्तै लाई गेदी वीडियो कांफ्रेंस च राश्ट्री सेह्त मिशन दे मिशन डायरेक्टर, जम्मू ते कश्मीर प्रांतें दे सेह्त सेवाएं दे डायरेक्टर ते सभनें जिलें दे सीएमओ बी हिस्सा लैता। सेह्त अधिकारियें मुंढले स्तरै दी स्थिति बारै मंत्री होरें गी जानकारी दित्ती ते आखेआ जे कोविड-19 मामले च इकदम तौले औने दा कारण बाह्रा परतोने आह्ले मकामी बसनीक न, कीजे उंदा सभनें दा लाजमी टैस्ट कीता जा करदा ऐ। केंद्री मंत्री होरें जम्मू कश्मीर प्रशासन दे जतनें दी सराहना कीती ते आखेआ जे सभनें पाजिटिव मामलें दी तपाश करियै क्वारंटीन च भेजेआ जा करदा ऐ। Now we are through another. Anyway, but we have projected on the bigger screen. आज माननीय यूनियन मिनिस्टर डॉक्टर जितेंद्र सिंह ने एक वीडियो कॉन्फ्रेंस ली और जिसमें सारे डिप्टी कमिश्नर्स, हमारे डायरेक्टर हेल्थ सर्विसेज, सीएमओज ने सबने पार्टिसिपेट किया और एक अच्छी डिस्कशन रही कि हम किस तरीके से वर्क कर रहे हैं कोरोना को कंटेन करने के लिए। और उसमें हमने ब्रीफ किया कि किस तरीके से हमारी जो 100% टेस्टिंग कर रहे हैं सारे रिटर्नीज पे, उसका क्या फ़ायदा हुआ है। जैसे पिछले एक इसी महीने की अगर हम बात करें तो 50% से ज़्यादा केसेस जो रिपोर्ट हुए हैं वो रिटर्नीज को ही लेकर हैं। तो ये जो पूरा प्रोसेस शुरू किया है, इसके फ़ायदे हमें दिखने स्टार्ट हो गए हैं और जिसके नतीजा ये है कि हम जो पोटेंशियल केसेस हैं इन्फेक्शन के, उनको हम शुरू में ही पकड़ रहे हैं ताकि वो कम्युनिटी में जाके ज़्यादा इन्फेक्शन को स्प्रेड ना करें, ज़्यादा डैमेज ना करें। केंद्र ने राज्यें गी आखेआ ऐ जे विदेश थमां आए दे भारतीयें गी क्वारंटाइन करने लेई होटलें आसेआ लैते जा करदे 7 दिनें दे बाद्धू पैसे वापस देना यकीनी बनाया जा। एह् फैसला सेह्त ते परिवार सरबंधी मंत्रालय आसेआ दिशा निर्देशें दी समीक्षा परैंत लैता गेआ, जेह्दे मताबक विदेशें थमां औने आह्ले लोक 7 दिनें तोड़ी होटलें च क्वारंटाइन कीते जाङन ते बाकी दे 7 दिनें ओह् अपने घरें च गै नकेबले रौह्ङन। एह् निर्देश केंद्री गृह सचिव अजय भल्ला होरें राज्यें दे मुक्ख सचिवें गी जारी कीता, कीजे किश होटलें आसेआ एडवांस च लैते गेदे पैसें गी वापस परताने थमां मना करी देने दियां खबरां बी हासल होआ करदियां न। रेलवे दे इक सीनियर अधिकारी मताबक रेलवे राहें मती गिनतरी च प्रवासियें गी उंदे घर राज्यें गी भेजेआ जा करदा ऐ। उ'नें दस्सेआ जे एह्दे लेई विदेश श्रमिक रेलगड्डियां चलाइयां जा करदियां न ते तकरीबन 45 लक्ख प्रवासियें गी इक थाह्रा थमां दूई थाह्र पजाया जा करदा ऐ। अधिकारियें मताबक रेलवे किराएं च रियायत सिर्फ मरीजें ते दिव्यांग जनें गी गै दित्ती जाग ते होर कुसै बी नागरिक गी कोई रियायत नेईं दित्ती जाग, जिसलै के बजुर्गें गी हेठली बर्थ उपलब्ध करोआने दी स्हूलत दी बी तरजीह दित्ती जाग। सेहत ते परोआर कल्याण मंत्रालय मुजब मुल्खै च कोविड-19 दे मरीजें च नरोए होने दी 42.45 फीसदी दी दर कन्नै 64,426 मरीज ठीक होई चुके दे न। जंदे 24 घैंटें दौरान 3,935 मरीज ठीक होए न, जिसलै के 6,387 नमें कोविड-19 दे मामले सामने बी आए न। एह्दे कन्नै देशै च कोरोना वायरस दे कुल मामलें दी गिनतरी 1,51,767 तोड़ी पुज्जी गेई ऐ। जंदे 24 घैंटें च वायरस कारण 170 मौतां होने कन्नै मुल्ख भरै च होने आह्ली मौतें दी गिनतरी 4,337 तोड़ी जाई पुज्जी ऐ। तांई कल केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे जम्मू संभाग च 54 ते कश्मीर संभाग च 37 मामले कन्नै कुल 91 नमें मामले सामने आए न। एह्दे कन्नै प्रदेश च कुल मामलें दी गिनतरी 1,759 तोड़ी जाई पुज्जी ऐ। कोरोना वायरस कन्नै जम्मू कश्मीर च अजें तक्कर मरने आह्लें दी गिनतरी 24 होई गेई ऐ। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दी सरकार आसेआ जारी हुक्मै मताबक उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर हुंदे क्वारंटाइन रौह्ने तोड़ी उंदा कम्मकाज सलाहकार के के शर्मा होरें गी सौंपी दित्ता गेआ ऐ। भटनागर होर सेहत ते मैडिकल शिक्षा, सार्वजनिक कम्म, पीएचई, हाड़ें दी रोकथाम सरबंधी विभाग, यातायात, पशु ते भिड्ड पालन विभाग दे कार्यभार संभाला'रदे हे। पुंछ ते तेजिया कन्नै बधदे कोरोना संक्रमण दे मामले गी दिखदे होई जिले च भारतीय स्टेट बैंक दी शाखा ने अपनी किस्मै दी इक नमीं पैह्ल कीती ऐ। बैंक कर्मियें ते खाता धारकें दी संक्रमण थमां बचाने लेई बैंक दे चीफ मैनेजर सोमनाथ भगत होरें थर्मल स्कैनर मंगवाया ऐ। बैंक च औने आह्ले सभनें जनें गी थर्मल जांच कीती जा करदी ऐ। इस बारै जानकारी दिंदे होई चीफ मैनेजर होरें आखेआ जे सभनें गी सुरक्षा लेई एह् गैंईं पुट्टी जा करदी ऐ। और उनकी भी हम देखभाल करना चाहते हैं, क्योंकि जैसे आपको पता ही है कि पुंछ में दिन ब दिन अब केस बढ़ रहे हैं। आज जैसे अभी अभी पाँच केस और आ गए हैं पुंछ डिस्ट्रिक्ट में, तो काफ़ी केस जहाँ बढ़ना शुरू हो गए हैं। उसी को देखते हुए जे एहतियातन हमने ये बैंक की हमारी गाइडलाइन भी है, हम बिल्कुल पूरा ही प्रिकॉशन ले रहे हैं ताकि किसी को कोई हानि ना पहुँचे और हमारे लोग सारे सुरक्षित रहें। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पंडित जवाहरलाल नेहरू होरें गी अज्ज उंदी 56मीं पुण्यतिथि उप्पर श्रद्धांजलि दित्ती। पंडित नेहरू देशै दे पैह्ले प्रधानमंत्री हे। उ'नें अगस्त 1947 थमां मई 1964 तोड़ी प्रधानमंत्री दा कार्यभार संभालेआ ते 1964 च अज्जै दे ध्याड़े काल होई गेआ हा। देशै दे पैह्ले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू हुंदी अज्ज 56मीं पुण्यतिथि ऐ। कांग्रेस पार्टी आसेआ पूरे प्रांतै च बक्ख-बक्ख थाह्रें इस मौके पंडित नेहरू होरें गी श्रद्धांजलि दित्ती गेई। मुक्ख समारोह शहीदी चौक च प्रदेश कांग्रेस कमेटी दे सदर दफ्तरै च लोआया गेआ। इस मौके प्रदेश कांग्रेस कमेटी दे जम्मू जिला कांग्रेस कमेटी शैह्री आसेआ इक सादा समारोह लोआया गेआ, जेह्दे च साबका मंत्री ते पार्टी दे उप प्रधान रमन भल्ला, मुक्ख प्रवक्ता रविंदर शर्मा ते होर पार्टी लीडरें हिस्सा लैता। पंडित नेहरू हुंदी फोटो उप्पर फुल्ल चढ़ाइयै रमन भल्ला, रविंदर शर्मा ते होरनें वक्ताएं उ'नेंगी आधुनिक भारत दा रचनाकार दस्सेआ, जिनें आजाद भारत दी सशक्त नींह् रक्खी। इंडिया के आर्किटेक्ट के तौर पर उनको जाना जाता है और मैं समझता हूँ कि एक आर्किटेक्ट के साथ साथ जम्मू कश्मीर के साथ काफ़ी लगाव था। कश्मीरी पंडित कम्युनिटी के बीच में उनके रूट्स यहाँ पे थी। पंडित जवाहरलाल नेहरू जी के नाम पे यहाँ पे जाना जाता और जम्मू कश्मीर के साथ काफ़ी लगाव उनका था। राजौरी च गवर्नमेंट मैडिकल कालेज ते एह्दे कन्नै जुड़े दे अस्पतालें च कोविड-19 लेई ब्लाक स्तरै उप्पर टैस्टिंग शुरू कीती गेई ऐ। राजौरी दे कोविड नोडल अधिकारी डाक्टर जावेद चौधरी होरें दस्सेआ जे रोजाना कोई 250 टैस्ट कीते जा करदे न। उ'नें दस्सेआ जे राजौरी च टैस्ट शुरू होने कन्नै दूए मैडिकल कालेजें उप्पर दबाव घटी जाग। जिला रामबन च फसे दे उत्तर प्रदेश दे दर्जनां बद्धे प्रवासी मजूरें गी घर वापस भेजने दी प्रक्रिया इंतजामिया आसेआ शुरू करी दित्ती गेई ऐ। एह्दे तैह्त सभनें मजूरें गी सेह्त दी जांच जिला अस्पताला च शुरू कीती गेई ऐ। घर वापसी दी प्रक्रिया शुरू करने लेई प्रवासी मजूरें इंतजामिया दा धन्नवाद कीता ऐ। और हम रामबन चंद्रकोट में सीमेंस कॉलोनी में रहते थे और रामबन के जो ऑफिसर हैं वो हम लोगों को घर भेजने की कृपा कर रहे हैं, उनके हम शुक्रगुजार हैं। हमारा नाम रामनाथ यादव है, हम इधर बॉयज सीमेंस कंपनी में इधर चंद्रकोट में फंसे हुए हैं। एनुअल मेंटेनेंस करने आए थे इधर पीडीसी में, 3 महीने से फंसे हुए हैं। हाँ सर, ये मेडिकल लास्ट हो रहा है, इसी के बाद हम कल या परसों घर निकलेंगे और भी लड़के निकलेंगे यहाँ पे। यूपी झांसी। भद्रवाह दी सरतिंगल पंचैत च पौने आह्ले मोड़े डूरू दे कबीलाई गुज्जरें केंद्र सरकार आसेआ पेशगी अप्रैल-जून तिमाही लेई प्रधानमंत्री किसान योजना तैह्त पैह्ली किस्त थ्होने उप्पर खुशी जताई ऐ। एह् पैसा कन्नै उ'नेंगी बीऽ ते हैल खरीदने दे अलावा मौसम दे कन्नै प्हाड़ी इलाकें च जाने उप्पर बी मदाद थ्होग। गुज्जर समुदाय नै प्रधानमंत्री हुंदा एह्दे लेई धन्नवाद कीता ऐ। लॉकडाउन में हमें बहुत ज़्यादा मुसीबत थी, लेकिन मोदी जी ने हमारे अकाउंटों में 2-2 हज़ार रुपया डाला। उसकी वजह से हम अपने ज़मीनों के लिए दवाई, खाद वगैरह लाई और अपनी ज़मीनें आबाद की। हमारे पास पैसे नहीं थे, कुछ नहीं था। 2000 अकाउंट में था, उससे मशीन लगा कर ही मक्की शक्की लगाई है। इसमें सब कुछ किया है 2000 में। मोदी जी ने बहुत मदद की हमारी, जो गरीब लोगों को खर्चा दिया है, सब कुछ दिया है। सरकार दे विकास कम्में गी परतियै शुरू कीते जाने दे फैसले तैह्त जिला रियासी च तकरीबन 500 शा मते विकास कम्म मनरेगा हेठ परतियै ब्हाल कीते गे न। जिले दे असिस्टेंट विकास कमिशनर हुंदे मुताबक तकरीबन 2500 शा मते रोजगार कार्ड धारकें गी कम्म रोजगार हासल होआ 'रदा ऐ। ग्रामीण विकास विभाग आसेआ सरबंधित अधिकारिएं गी निर्देश दित्ते गे न जे मनरेगा हेठ कीते जा करदे सभनें कम्में गी सपूरा कीता जा। उ'नें एह् बी गलाया जे इस दौरान कोविड-19 गी फैलने थमां रोकने लेई सब्भै एहतियातां बी बरतियां जान। शुक्र अदा करते हैं कि जो हमें लॉकडाउन के समय हमें जो काम मिल गया, घर बैठे हमें रोजी रोटी जो है चल रही है। सब जो मजदूर लगे हैं, इनके लिए बहुत ही अच्छी बात है और ये सरकार का शुक्रिया करते हैं और हम भी इस सरकार का शुक्रिया अदा करते हैं जो लॉकडाउन में हमें जो काम दिया है, हमारा जो घर अच्छी तरीके से अब चलना शुरू हो गया है। जय हिंद। पुंछ च पाकिस्तानी बलें आसेआ कीते जाने आह्ली संघर्ष विराम दी खिलाफवर्जी गी दिखदे होई ग्रामीण विकास विभाग ने लोकें गी रजामंदी कन्नै तहसील हवेली दे सरहदी ग्रां दारा बगेआल च बंकर बनाने दा कम्म परतियै शुरू करी दित्ता ऐ। एह् निर्माण जिला इंतजामिया आसेआ लाकडाउन च रियायत दित्ते जाने परैंत शुरू कीता गेआ ऐ। एह्दे कन्नै पाकिस्तान गी सख्त सनेहा बी जंदा ऐ जे ओह्दे आसेआ कीती जा करदी गोलीबारी ते मोर्टार शैलिंग दे बावजूद जिला प्रशासन अपने क्षेत्र दे लोकें गी सुरक्षा ते रोजगार देने लेई वचनें बज्झी ऐ। हुआ था। अब जो हमारे यहाँ पे सरकार की तरफ से फिर से दोबारा से काम शुरू हुआ है और इस हमारे ये जो बंकर का लेंटर है, ये फिर से पड़ने वाला है, ठीक है। और इसलिए हम सरकार का बहुत धन्यवाद करते हैं और मोदी जी का, जिन्होंने ये काम से दोबारा से शुरू किए। कठुआ जिले दे करसानें माधोपुर पंजाब थमां औने आह्ले नैह्र दा पानी बंद करी देने करी पंजाब सरकार खिलाफ विरोध प्रदर्शन कीता। इसलै धान दी फसल दी बिजाई दा समां होने करी पानी बंद होने कन्नै करसान परेशान होई गेदे न। करसानें पंजाब सरकार खिलाफ प्रदर्शन कीता ते तौले शा तौले पानी छोड़ने लेई गलाया ऐ। कठुआ नैह्र मैह्कमा मुर्दाबाद। कठुआ नैह्र मैह्कमा मुर्दाबाद। किसान एकता जिंदाबाद। किसान एकता जिंदाबाद। हमने यहाँ धान के लिए पौध लगा रखी थी, लेकिन अभी 3 दिन से पानी नहीं आ रहा है। अब पनीरी की हालत ख़राब है, सूख रही है, तो ज़मींदारी कैसे करेंगे? 24 मई से लेकर 2 ऑफ जून तक जे माधोपुर बैराज पे कुछ हमने रिपेयर वर्क्स करने हैं और इसको बंद किया जा रहा है, क्योंकि इस डिसीजन से ये बात नहीं है कि सिर्फ नहर ही बंद हुई है। जे हमारे जो गरीब किसान हैं, जिनकी जीवन इसी के ऊपर डिपेंडेंट है, साल की इनकम परिवार को पालने के लिए इसके ऊपर डिपेंडेंट है, तो वो तो बेचारे लॉस में चले जाएंगे। जम्मू खित्ते च रणबीर नैह्र करसानें लेई कृषि गितै सिंचाई दा मुक्ख स्रोत ऐ। एह् नैह्र अंतर्राष्ट्रीय बन्ने कन्नै लगदे इलाके तोड़ी जंदी ऐ। एह्दे च गारा किट्ठा होई जाने करी पानी दा बहाव मता प्रभावत होंदा ऐ ते नैह्रै दा पानी खीरे सिरे तोड़ी नेईं पुजदा ऐ। सिंचाई ते हाड़ें दी रोकथाम सरबंधी मैह्कमे दे सरहदी इलाकें च नैह्र थमां गारा कड्ढने दे कम्म लेई सीमा सुरक्षा बल थमां सैह्योग मंगेआ ऐ। पाकिस्तानी रेंजरें आसेआ इस सरबंधै च तलखी दस्से जाने दे बावजूद बीएसएफ आसेआ नैह्र दी सफाई दे कम्मै गी कामयाबी कन्नै तोड़ चाढ़ेआ गेआ। मकामी लोक नैह्र दी सफाई थमां मते खुश न, कीजे एह्दा जम्मू जिले दे करसानें गी मता फायदा पुज्जग। पानी लगातार आएगा ते फसलां भी होणगियां। ये रणबीर कैनाल का कुछ हिस्सा जो है वो तारबंदी के आगे पड़ता है और कई सालों से इसकी सफाई नहीं हो पाई थी, डिसिल्टिंग नहीं हो पाई थी। तो जो सिंचाई विभाग है उन्होंने हमें अप्रोच किया कि किसानों को तकलीफ़ हो रही है, तो सीमा सुरक्षा बल ने पूरी तत्परता के साथ और पूरा एहतियात बरतते हुए इस इलाके की डिसिल्टिंग कराई है। दूरदर्शन जम्मू दे प्रशासनिक समाचार एकांश पासेआ पेश कीते जाने आह्ले खबरें दे साढ़े बुलेटिन तुस साढ़े फेसबुक ते यूट्यूब चैनलें उप्पर बी दिक्खी सकदे ओ। साढ़ा फेसबुक पेज ऐ www.facebook.com/DDNewsDogri ते साढ़ा यूट्यूब चैनल ऐ डीडी न्यूज जम्मू। एह्दे अलावा तुस साढ़े ट्विटर खाते उप्पर बी जाई सकदे ओ, जेह्दे च तुसें गी डोगरी भाशा च ताजा तरीन खबरें बारै जानकारी हासल होई सकदी ऐ। साढ़े ट्विटर हैंडल दा पता ऐ @DDNews_Jammu। ते अखीरै च हून मुक्ख मुक्ख खबरां इक बारी परतियै। सेना दे कमांडरें दी कांफ्रेंस नमीं दिल्ली च होई शुरू, रक्षा त्यारियें उप्पर होग चर्चा। केंद्रीय कानून मंत्री रविशंकर प्रसाद होरें आखेआ जे कोविड-19 महामारी खिलाफ संघर्ष गी कांग्रेस करा करदी ऐ कमजोर। ते केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें जम्मू कश्मीर दे बसनीकें दे परतोने मगरा कोविड-19 मामले च आई दी तेजी दा लैता जायजा। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत, नमस्कार।